तो भैया लोगन, हेडफोन का इस्तेमाल करना जरूरी है, तभी तो मजा आएगा। भाई पपनू, एक बात बता, कल भैरा कका ला न्यूज में देखेंव भाई, बोलत रहिस हे ऑनलाइन एग्जाम। भाग छाट, ओ भैरा कका थोड़ी हरे, भूपेश कका हरे, चोदू नहीं तो। अरे यार, भोरहा हो गया था यार मेरे को। ये लेकिन सही में भाई, ऑनलाइन एग्जाम होही यार? अबे नहीं बे, वो कॉलेज वाला मन के होही। त हाँ, हमू मन तो कॉलेज में हेबन का भाई? वो तो साले अभी तक ला पता नहीं है कॉलेज में है कि स्कूल में। साले पढ़त काला होही। अरे साले, ऐसे कैसे बोला वापस से? साले, बड़ा छोटे से बात कर रहे हो। भाग ले रे दादा, साले टूरा भैया आ गए। अब साले आके दिखा, आके दिखा ना बे। मस्त साले गाड़ी में भागा था। ए दादा, ए टूरा आयरन मैन किसे बन गे? टोनी स्टार्क के आत्मा एकरे में घुसर गे का? साले उड़ावत आवत भाग रे दादा। साले लाई तो आयरन मैन बन के भाग रे भैया। कैसे भी साले वोला मारे हचला तैया। कौन काला मारे हबे? काला नहीं मारे बाबू। ओ स्कूल में ना टूरी टूरा मन लड़ाई झगड़ा होत कल, तेकरे बात करत हन। हाँ, हो का भाई। हाँ साले हो, एक दूसरे के चुगली करत रहो टूरी मन टेप, हैं? साले बाकी मन तो गोबरो गणेश बन जथे, तुमन तो हूँ नहीं बन सको साले ला। गणेश तो बनथे कम से कम, गोबर के बनथे लेकिन बनथे तो, तुमन तो साले ला हूँ नहीं बन सको बे साले, का लइका जनम ले। चल बे साले, सीढ़ी में चढ़ के डिस्कस कर ऑनलाइन एग्जाम के। साले बाबू फिर से आके धर दिही बात। हाँ भाई, चल, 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 चल साले। बैठ भाई, यहीं मेरे बैठ। रुक बे, मैं ना मनोज मामा ल बोलाथंव, वही हमन ला बताही ऑनलाइन एग्जाम के बारे में। छोटू ठीक करे, जा जल्दी बुला। कुछ देर बाद। मनोज मामा, त ए बता हमन ला, ए ऑनलाइन एग्जाम का हरे गा? देखो भांचा, ये ऑनलाइन एग्जाम जो चीज है ना का, बहुत खतरनाक चीज है। जबले कोरोना आए हे, लइका मन के बुद्धि भ्रष्ट हो गे, सब ला ऑनलाइन एग्जाम दिलाना है। अब ऑनलाइन एग्जाम दिलात हे, तब तो कोई पढ़ना है लिखना नहीं है, डिग्री तो सरकार से तरफ से मिल जात हे, पढ़त लिखत नहीं है तो चल ठीक है। एग्जाम तो ईमानदारी से तो दिला सकत ना, एग्जामो दिलाए के तरीका, अपन दीदी, अपन जीजा, अपन ममा, अपन काका, काकी, सब सुख जाके, "ए दे दे काका, लेन लिख देन का, ए लेन दीदी लिख देन का।" बस यही चला साले मन के दिमाग में। कोई तो अपन हाथ से, अरे साले ला देख के लिखना है, उल तो अपन भाई छोटू, मोला लगत हे हमर मामा हमर उहू ला दूसर सोकले लिखवाना है। महू लगिस। नकल मार के लिखो, तुम दूसर सोकले लिखवाना है, बता। पूछो, पूछो। तुमन का फुसफुसात हव रे? ता हमर छोलत हच का गा? साले ज्ञान देवत ह त छोलत हे बोलत हे। नहीं देव जा, नहीं बताओ। नहीं मामा, मजाक करत रहेन, बता ना, बता ना, मजा आत रहिस हे। हाँ, मैं तो तुमन ला मजा दे बर सुनाथंव ना एला। लेन, लेन, बता ना। तुमन ये सरकार मन के चक्कर में मत रहो सर। ये ऑनलाइन एग्जाम मैं तो बोलथंव साले होते मत, कभी मत होए, आजो मत होए, कलो मत होए, कोई सालो मत होए। ये साल होगे ना ऑनलाइन एग्जाम, मैं तो जाके आत्महत्या कर लेहूँ। ऑनलाइन एग्जाम वैसे तो नहीं होए लगत हे, लेकिन हो जही ना, बहुत दुख होही गा मोला, मोर रुआसी जी आगे। चल कोई बात नहीं, तुमन बेटा हो पढ़ाई लिखाई करो, मस्त पढ़ लिख के पास होना है तुमन। भाई एक मस्त खुशखबरी ला, देख एती देख। हाँ रे, का हो गे? साले भूपेश सरकार के आदेश आ गया, ऑनलाइन एग्जाम होही। आ तेरी पार्टी करेंगे आज तो। चल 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 चल, पार्टी करो साले। देख लो एला, बोलत हे छोलत नहीं हो, हमी मन ला ज्ञान देवत रहिस पढ़ा लिखा कहिके, अउ खुदे देख ना अच्छे लग गया ऑनलाइन परीक्षा के सुन के। तो भैया लाइक एंड सब्सक्राइब कर दिया करा, और जो ओदे लाल कलर के बटन दिखा ना ओदे, चलना ना जरूर दबाओ भाई, बहुत दिन हो गए नहीं दबाया भाई, आज दबा दो यार।